جی ناظرین کرام، ہم گفتگو کر رہے تھے، آپ نے سنی، ہم بات یہی کر رہے ہیں کہ کیا صورتحال اس وقت، سپلائی لائن بحال ہو رہی ہے نہیں ہو رہی ہے؟ یقیناً طور پہ ہو رہی ہے جی، اور ہمارے صدر صاحب تو روانہ ہو چکے ہیں شکاگو۔ ہمایوں گوہر صاحب ہمارے ممتاز تجزیہ نگار ہیں، وہ لائن پر ہمارے ساتھ موجود ہیں، ان سے بات کرتے ہیں اور ان کی رائے لیتے ہیں کہ وہ کیا کہتے ہیں۔ السلام علیکم ہمایوں صاحب۔ وعلیکم السلام۔ ہمایوں صاحب، مسئلہ وہ ایک ہی ہے جی، یہ جو نیٹو کی سپلائی ہے یہ کہاں آ کے رکی ہوئی ہے، اور کیا تعلقات ہمارے امریکہ سے، افغانستان سے اس خطے میں بن رہے ہیں؟ کیا فیوچر نظر آ رہا ہے آپ کو؟ اب پتہ نہیں نیٹو کی سپلائی پہ آپ کیا پوچھ رہے ہیں حیرانگی کر کے، کیونکہ نیٹو کی سپلائی تو سب کو پتا تھا، آپ کو تو بہت پڑھے لکھے آدمی، آپ کو تو پتا تھا بحال ہونی ہے۔ اچھا ٹھیک ہے، وہ ہم نے کچھ مہینوں کے لیے نخرہ کر لیا، اس کے بعد ہم نے بحال کر دی ہے، بیکاز جو فقرا ہوتا ہے اس کے پاس کوئی زیادہ آپشن نہیں ہوتی، اور جس کو صرف خیرات پہ چلنے کی عادت ہو وہ پھر کام کر کے محنت کر کے اور اپنے میں رہ کے نہیں جی سکتا۔ علامہ اقبال نے کہا تھا نا، تو جھکا جو غیر کے آگے، نہ من تیرا نہ تن۔ بالکل ٹھیک ہے۔ تو اب نہ ہمارا کوئی من ہے، نہ ہمارا کوئی تن ہے، نہ ہمارا کوئی ذہن ہے، نہ کوئی ہمارا ضمیر ہے، اور افسوس سے کہنا پڑتا ہے ہمارا کوئی ایمان بھی نہیں رہا۔ تو اس میں اب آپ کو حیرانگی کس بات کی ہو رہی ہے؟ نہیں حیرانی نہیں، لیکن یہ پاکستان کے مفاد میں ہے یا کیا ہے؟ کیا کہیں گے آپ؟ وہ جی پاکستان کے مفاد کو آپ پہلے ڈیفائن تو کریں نا۔ اگر آپ شارٹ ٹرم مفاد دیکھ رہے ہیں، اگر آپ شارٹ ٹرم مفاد دیکھ رہے ہیں تو اس کے مفاد میں ہے شاید کچھ تھوڑے سے پیسے مل جائیں، شاید کچھ بجٹ بن جائے، آپ کے اوپر شاید کوئی بمباری نہ ہو، وہ شارٹ ٹرم اگلے 6-8 مہینے گزار دے گا آپ کے۔ لانگ ٹرم میں تو خیر بالکل نہیں ہے۔ اچھا، اس میں کیا کرنا چاہیے؟ آپ کی جو ملوکیت ہے وہ آپ لگے ہوئے بیچنے، ٹکڑے ٹکڑے کر کے اس کے، یہ بھول جاتے ہیں کہ ہم مسلمانوں کو تو ملوکیت اللہ نے دی ہے، یہ اللہ کی ملوکیت ہے جو ہم پہ ڈیوالو ہوئی ہے، اور وہ ہم لگے ہوئے امریکنوں کو بیچنے۔ تو ٹھیک ہے بیچے، پھر لانگ ٹرم اس کے نتائج اچھے تو نہیں ہوں گے۔ 64 سال سے میں نے اور آپ نے دیکھ لیا ہے، لانگ ٹرم ہی ہے نا یہ، اس لانگ ٹرم میں کیا اچھا ہوا ہے ہمارے لیے؟ تو کیا کرنا چاہیے ہمیں؟ آپ کو اگر آپ کو کچھ کرنا پڑے، فیصلہ کرنا پڑے، تو کیا فیصلہ کریں گے آپ؟ میں کوئی فیصلہ نہیں کر سکتا ہوں، دیکھیں میں تو بنیادی پرابلمز پہ جاتا ہوں، میں جڑ پہ جاتا ہوں۔ آپ کی سب سے بڑی پرابلم آپ کا آئین اور اس کے اندر سے جو نظام نکلتا ہے وہ ہے۔ ہمیں اللہ نے کہا ہے اپنے سے بہترین میں سے منتخب کرو، ہم بدترین میں سے کرتے ہیں، یہ ہمارا قصور نہیں ہے، یہ قصور اس نظام کا ہے جو ہمارے سامنے صرف بدترین لوگوں کو انتخاب کرنے کو سامنے کرتا ہے۔ اچھا تو کوئی آتا ہی نہیں، تجادمیر کبھی ملتا ہی نہیں ہے کہ جی اس کو بھی ہم الیکٹ کریں۔ تو بات یہ ہے کہ آپ کی جڑ جو ہے وہ تو پرابلم کی یہ ہے۔ آپ گریس میں دیکھیں، یونان میں یہی ہو رہا ہے نا، ان کا سسٹم اب ختم ہو چکا ہے، فیل ہو چکا ہے، وہ الیکشن پہ الیکشن کراتے جا رہے ہیں اور وہاں کوئی فرق نہیں پڑے گا۔ اسی طرح کے لوگ آئیں گے، مش میچ گورنمنٹ ہوگی، اور ایک دن وہ منہ کے بل تو خیر گر ہی گئے، ایک دن یہ یورو سے بھی باہر نکالے جائیں گے، اور پھر سارا یورو زون گرے گا، پھر ساری یورپین یونین گرے گی، اور اس کے بعد آپ کے امریکہ پہ اس کے بڑے برے اثرات ہوں گے، وہ ساری دنیا پہ ہوں گے، ہم سب کو خمیازہ بھگتنا پڑے گا۔ تو جڑ جو ہوتی ہے نا پرابلم کی، اس پہ جانا چاہیے۔ تو یہ ہم بھی کسی ہمارا سیاسی نظام، اگر میں ہمایوں صاحب اس ٹرم کو صحافتی معنوں میں استعمال کروں، لٹریچر کے معنوں میں نہ استعمال کروں، تو گریک ٹریجڈی ہم پر بھی کوئی مسلط ہو رہی ہے جی؟ کیا چیز ہم پہ مسلط ہو رہی ہے؟ گریک ٹریجڈی۔ یہ تو گلوبل گریک ٹریجڈی ہے جس پہ میں مضمون لکھ رہا ہوں۔ اچھا، یہ گلوبل گریک ٹریجڈی ہونے والی ہے۔ دیکھیں نا گریس میں کیا ہوا، ہمارے ہاں منتخب حکومتیں غیر جمہوری طریقے سے نکالی جاتی تھی، ادھر بھی ان کی منتخب حکومت پاندریوں کی نکالی گئی۔ ہمارے ہاں کیئر ٹیکر گورنمنٹ لگتی تھی، ان کے بھی لگی۔ کیئر ٹیکر کے بعد ہمارے ہاں بھی الیکشن ہوتے تھے، ان کے ہاں بھی انتخاب ہوئے، اور گند پڑا وہ تو مخلوط حکومت بھی نہیں بنا سکے، ہم تو بنا دی۔ اب وہ دوبارہ کر رہے ہیں۔ اب بنگلہ دیش کی طرح ایک اور کیئر ٹیکر گورنمنٹ بنائی ہے انہوں نے، جس میں سپریم کورٹ کا جج ہیڈ کر رہا ہے۔ بنگلہ دیش میں بھی یہ کیا تھا اور فیل ہو گیا تھا، اور مجھے تو اس بات کا اندیشہ اور خطرہ ہے کہ ادھر بھی بڑے لوگ ہوں گے جو اس کے منتظر ہوں گے بڑی خوشی سے کہ جی اب ہماری باری آئی۔ فوج بھی باری کر چکی ہے، سیاستدان بھی باری کر چکے ہیں، بیوروکریسی بھی کر چکی ہے، ان ساڈی باری۔ اس میں ہمارا فائدہ کوئی نہیں ہوگا، بیکاز ان کے پاس علاج نہیں ہے، یہ اس کے لیے ٹرینڈ ہی نہیں ہے چلانے کے لیے۔ تو یہ اس کا مطلب ہے کہ ہم خاصی مشکل میں پھنسنے والے ہیں۔ ہم بہت مشکل میں پھنسنے والے ہیں۔ ابھی آپ دیکھیے جو تماشا ہوتا ہے،
मुझे तो ये नहीं समझ आता ये बजट कैसे बनाएंगे, उसके बाद ये चलेगा कैसे। इलेक्शन की ऐसे बातें करते हैं कि जैसे बस बोल के निकाल के इलेक्शन कर देंगे, इतनी आसानी से नहीं होगी इलेक्शन, और कराने की कोशिश तो खून खराबा होगा बहुत। करें क्या फिर बड़े भी? लोग बैठे हैं, ये 18 करोड़ बंदा बैठा हुआ है, देख रहा है तमाशा। एक ना एक दिन तो ये आतिशफशां पहाड़ फटेगा, इधर से नहीं फटेगा कि फौज के लोअर रैंक से फट सकता है। ग्रीक्स के देखें आप, ग्रीक ट्रेजेडी की बात कर रहे हैं, ग्रीक्स की हिस्ट्री में कर्नल स्कू भी हुआ है। कर्नल स्कू का नाम ही निकला है ग्रीस से, इजिप्ट से नहीं निकला, लिबिया से नहीं निकला, इराक से नहीं निकला, ग्रीस से निकला है। तो वो भी इंसान है, वो भी बैठे हुए देख रहे हैं कि क्या तमाशा हो रहा है और किस तरह जूतों में दाल बट रही है। हम ऐसा क्या करें फिर? हम रास्ता क्या कोई नजर नहीं आ रहा? इलेक्शन भी रास्ता नजर नहीं आ रहा। देखिए मुझे बताऊं रास्ता क्या है, इसका फौरी इलाज तो कोई नहीं ना हल है। रास्ता ये है कि जो निजाम अब आप लोगों ने मुत्तफिका तौर पे इजमा से सिलेक्ट कर लिया है, अब आप उसको चलने दें, इस प्रोसेस को चलने दें। इस प्रोसेस में जितनी तकलीफ आती है उनको उठाएं, झेलें। तो ये जो प्रोसेस है, ये अमल है, ये हमारे सीखने का अमल है। इसमें हम, हमारी आवाम, हम लोग सब सीख रहे हैं, और हमें एक दिन ये हम सवाल अपने आप से पूछेंगे कि हमारे साथ ये क्यों हुआ और कैसे हुआ, और तब आपके हल निकलने लोगों में से शुरू होंगे। और कोई तरीका नहीं है इसका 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 हल तलवार में नहीं है, इसका हल जज के हथौड़े में भी नहीं है, इसका हल ना खल्फशार में है। इसका हल यही है कि इसको चलने दें, बुरे वक्तों से गुजरें, अपना दिवालिया पिटवाएं, नाक रगड़ें और सीखें। आप 8वीं जमात में लड़का या लड़की पढ़ रहे हैं और आप स्कूल बंद कर देते हैं, और 5 साल के बाद 10 साल के बाद फिर बोलते हैं कि चलो आप पढ़ना शुरू करो, तो वो तो वापस दूसरी जमात में जाएगा। आप इनका जो लर्निंग प्रोसेस है उसको मत रोकें, आप इसको चलने दें आप, और मेरे पास कोई अमृत धारा नहीं है। ठीक बात, बहुत शुक्रिया हुमायूं साहब, बहुत मुख्तसर अंदाज में आपने बड़ी जामे बात की है, बहुत शुक्रिया आपको। लो जी, ये तो कहानी और हो गई। ये कहते हैं प्रोसेस को चलने दें, और बात तो का गलत नहीं बुनियादी तौर पे कर रहे, लेकिन पता नहीं दिल को लगती नहीं बहुत अच्छी बातें जो होती हैं वो प्रोसेस को क्वालिफाई तो कर लेना कि कौन से प्रोसेस की बात आप ये वो उनका मतलब है सियासी अमल जो है, हाँ। उस प्रोसेस को जारी रहना चाहिए। उससे वो कहना ये चाह रहे हैं कि कोई ड्रामेटिक रिजल्ट्स नहीं आएंगे, लेकिन अगर वो सल्सला वो प्रोसेस चलता रहा सियासी अमल, तो आहिस्ता आहिस्ता इंस्टीट्यूशंस भी और इंडिविजुअल भी के साथ उन्होंने बड़ी पैरेलल इसका किया कि उन्होंने भी किया बांग्लादेश मॉडल के बाद अब ग्रीक मॉडल आ रहा है। लेकिन मेरा ख्याल है हम थोड़ा सा ज्यादा पेसिमिस्टिक हो रहे हैं। अच्छा, ये इतना बुरा हाल नहीं है। अच्छा, ये एक ट्रांजिशन का स्टेज है। परवेज मुशर्रफ साहब तशरीफ ले गए, उसके बाद इलेक्शन हुए, खराब गवर्नमेंट आई, NRO से आई, सब कुछ हुआ, लेकिन 5 साल इसको पूरा करने दें। ये फैसले अभी मिल के करने शुरू हो रहे हैं, बीच में कुछ लायक हैं कुछ नालायक हैं, हर किस्म के लोग होते हैं, आहिस्ता आहिस्ता लोग निथरते जाते हैं। ये ऐसी नेगेटिव बात नहीं है, चले तो हम किसी और तरफ थे, पहुंच किसी और तरफ गए। बात ये है कि इस वक्त जो हम खोल रहे हैं, ये जो जी लॉक्स जिसको बोलते हैं, जी लॉक्स कहते ये हैं, इसलिए खोल रहे हैं कि हम इकोनॉमिकली और मिलिटरीली जो हम पे स्क्वीज अमेरिका और वेस्ट डाल रहा है वो सस्टेन नहीं कर सकते, क्योंकि हमारे सिर्फ वेस्ट की तरफ तो दुश्मन नहीं है, दूसरी तरफ भी दुश्मन है अमन की आशा के बावजूद। तो देयरफॉर एक कंपल्शन है। हम ये कह रहे हैं कि जी इसको पहले कर लेना चाहिए था, क्योंकि एक ऑपर्च्यून टाइम होता है फैसला करने का। अभी भी अगर हो जाए तो कोई हर्ज नहीं है। उसके बाद अफगान एंड गेम का सोचना चाहिए। ठीक है। एंड गेम में जैसे इन्वेस्टर साहब ने कहा कि हमें अमेरिका के जाने के बाद सिविल वॉर बिल्कुल नहीं सूट करती। ठीक है, अफगानिस्तान में, ठीक है, क्योंकि वो हमारे ऊपर भी आती है, उसका ब्लो बैक आता है। हमें इस वक्त कोशिश पूरी करनी चाहिए कि जो हमारी सुनते हैं थोड़े बहुत तालिबान, या जिसको अमेरिका कहता आपके ताल्लुकात हैं, उनको सजेस्ट करें कि भाई आप भी मिल बैठें और इनके साथ फैसला करें कि हम कैसे आगे चलेंगे। क्योंकि अगर ये हम समझ रहे हैं कि जी अमेरिका भाग रहा है, अमेरिका नहीं भाग रहा। अमेरिका 3.5 लाख जैसा भी वहाँ पे है फौज छोड़ के जा रहा है, उनकी डिफेंस फोर्सेस छोड़ के जा रहा है, जिसमें से 30-40 हज़ार अच्छे वेल ट्रेंड लोग हैं, जिनको अमेरिका ने बहुत सारी इक्विपमेंट भी दी है, जो कि पैसा तो देगा ही, $4 बिलियन हर साल देगा। प्रॉब्लम यह है जंग थोड़ी बदल गई। अभी बगराम में बैठ के
जब वो ड्रोन्स उड़ाएगा तो तालिबान जैसे पहले इकट्ठे मिल के एक जत्था बना के तो काबुल पे फाते हो गए थे या कंधार पे चढ़ गए थे, अब नहीं चढ़ सकेंगे। अभी हेलीकॉप्टर्स बोन उन्होंने कमांडोज भी कुछ तैयार किए हुए हैं जो कि वो स्पेशल फोर्सेस हैं जो कि अमेरिका की ट्रेन हुई हुई हैं। सो इसलिए इतना आसान नहीं होगा कि जी तालिबान चढ़ दौड़ेंगे। और बहुत ठीक है, जनरल हमीद गुल साहब हमारे साथ लाइन में मौजूद हैं और सही मौके पर मौजूद हैं, उनसे हम बात करते हैं। अस्सलाम वालेकुम जनरल साहब। जनरल साहब क्या रास्ता है जी? कोई हमें तो मुख्तलिफ आवाज़ें हम सुन रहे हैं, वो शिकागो चले गए हैं, यहाँ सप्लाई बहाल कर दी जा रही है, अफगानिस्तान की क्या सूरत हाल बनने वाली है, अमेरिका हमें क्या मिला इस पाबंदी से भी और खोल कर भी क्या मिलेगा, क्या क्या आप क्या कोई रहनुमाई करें हमारी जी? देखिए, सबसे पहले जरूरी बात यह है कि एनिमी का माइंड पढ़े आप कि वो क्या करना चाहता है। असल में वो अफगानिस्तान में 10 साल के लिए 2014 के बाद पहले ही वो एक मुआहिदा कर चुका हुआ है। अगरचे वो मुआहिदे की तौसीक अभी बाकी है और मेरा ख्याल है इतना आसान भी नहीं होगा करजाई के लिए इस मुआहिदे को पूरा करना, लेकिन मसला ये है कि अभी ओबामा ने अनाउंस करना है, जो इनके रिपब्लिकन के प्राइमरी अगस्त में है और सितंबर में इनके प्राइमरी इलेक्शन के डेमोक्रेट्स के हैं, उससे पहले ओबामा ने एक फैसला करना है कि क्या अड्डे रखने हैं या नहीं रखें पोस्ट विड्रॉल। अगर पाकिस्तान की तरफ से सप्लाई लाइन उनको समझ जाते हैं कि ये नहीं खुलेगी तो फिर उससे फैसला ये करना है कि अड्डे नहीं रखेंगे। लेकिन अगर हमने उसको ये साइन कर दिया और रस्मी तौर पे कबूल कर लिया तो 2024 तक तो आप समझ लीजिए कि फिर आपको उनकी गुलामी करनी पड़ेगी। जैसा आपने समझते सप्लाई लाइन खुल चुकी है, जनरल साहब आप ये नहीं समझते कि सप्लाई लाइन खुल चुकी है? मेरे साहब आपकी आवाज नहीं आ रही है, आई एम सो सॉरी, वो बीच में जी साउंड बहुत खराब। नहीं, मैं ये कह रहा हूं कि आपको ये नहीं लगता कि सप्लाई लाइन तो खुल चुकी है? मेरे साहब आई एम सो सॉरी, मुझे आवाज नहीं आ रही, मैं आपको एक नंबर देता हूँ, भी फोन है उस पर कॉल कर। अच्छा ठीक है, हम दूसरे नंबर पे बात करते हैं। अच्छा जनरल साहब एक बात जो कह रहे हैं जी, वो कह रहे हैं कि देखें आपको अगर अब आपने सप्लाई लाइन बहाल कर दी तो अमेरिका तो वहाँ लंबे अरसे रखे। मैं इस एनालिसिस से एग्री नहीं करता।